पाटील, जय धर्मेश, जय सरना उंघून नारा लगा बहुत. हॅलो. जय सरना, जय सरना, जय सरना, जय आदिवासी, जय आदिवासी, जय आदिवासी, जय धर्मेश, जय धर्मेश, जय धर्मेश. लय होरमारिंग जोहार. इघाय नामे के डॉक्टर परमेश्वर भगत बछव इड़पा इन पूरो बलदर का बलदर, कुछ अखदर, कुछ बलदर. अच्छा, तो मोर घर है के बद्री बच्छव, जे चान्हो ब्लॉक में पड़ेला और मैं एखन जमशेदपुर में ही और हुआ एगो पोस्ट होएला DDC, deputy development commissioner, उकर में कुछ दिन पहले तक रही और एखन हमार बदली होई के ट्रांसपोर्ट विभाग में ही थोड़ा दिन पहले से. तो आज हमरे इठिन बहुत बढ़िया ले जमा हुई ही छुआ पुता, बाल बच्चा, भाई बहन सब जमा हुई के हमरे माए सरना कर आशीर्वाद लेवत ही, पूजा पाठ करत ही. ये बहुत सुंदर बात है और हम सबसे पहले हमरे कर धर्म अगुआ चितरंजन बाबू के बहुत बहुत हम मने शुक्रगुजार ही कि इतना जबरदस्त ही समाज ले लागल है. बहुत वाच करत है, बहुत दिन से देखत ही हम कि समाज के जगाए ले, समाज के बढ़ाए ले, समाज के उठाए ले इतना सुंदर ही लागले हैं. कभी कभी तो बहुत भाव विभोर हो जाइला हम इनकर कार्यक्रम के देख के, इनकर कार्यकलाप के देख के और इनकर जो एक्टिविटीज है समाज के प्रति और जो सोच है के देख के बहुत आकर्षित होविला और हम सोचत रही कि कब भेंट हुई और कब नहीं हुई. लेकिन आज my कर, सरना my कर आज एक ठो आशीर्वाद रहे कि आए के तोहरे कर बीच में इनकरों से भेंट होला और तोहरो मन से भेंट होला. आज हम बहुत खुश थी. तो राउरे मनकर बीच में टाइम ज्यादा न खे, लेकिन तनिकुन एक तो बात बोले चाहिए, वो है हमरे कर जे धर्म है सरना धर्म, ये धर्म हमरे कर बहुत पुराना. जे समय धरती में तनिकुन हम पीछे जाती जीवन में, ये धरती में जे समय कुछ नहीं रहे, सिर्फ और सिर्फ जंगल रहे और सिर्फ पानी रहे, क्योंकि ग्लेशियर युग का है ना, जीव जंतु भी जिए नहीं पारत रहे. उकर बाद में जे हमरे कर समाज अलग, जे हमरे जंगल में रहत रही आदि मानव का रूप में और जंगल में फल फूल कंद मूल खाए के हमरे जिंदा रहत रही, जे हमरे कर पूर्वज रहे कहिला इतिहास बताएला. हमरे कर जे एंथ्रोपोलॉजी है, जे हमरे कर आर्कियोलॉजी है, वो कहेला कि जंगल में सिर्फ और सिर्फ आदि मानव के रूप में जीव जंतु था और उससे धीरे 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 समाज का विकास हुआ. इस धरती में लोग आए और धरती का धीरे धीरे विकास हुआ, लोगों का विकास हुआ और जीवन यापन हम लोग का बढ़ते चला गया. तो ये चीज है. हमरे कर पूर्वज बन के हमरे देखिला इतिहास में तो है जंगल में कंद मूल फल फूल खाए के पहाड़ और गुफा और कंदरा में रहत रहे और ऊपरे से समाज कर हमरे कर विकास होलक और होते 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 हमरे एखन तक यहाँ आई. तो से समय से एखन तक ये धरती कर जंगल झूड़ धरती नदी नाला पहाड़ पर्वत कर मालिक अगर कोई है तो असली माने में आदिवासी लोग हैं. और हमरे खन बहुत सुंदर से सरना माय कर पूजा पाठ करत ही, वंदना स्तुति करत ही और बहुत खुशी हमरे और प्रार्थना कर के हमरे कहिला कि हे माँ सरना, हमारा सभी बाल बच्चा को, हमारा समाज को जरूर से जरूर आशीर्वाद देना और आगे बढ़ाना. अभी हम लोग, अभी हमरे कतई ही पूरे भारतवर्ष में मात्र 17 करोड़, मात्र 17 करोड़, जहां अरबों का संख्या है, अरब अरब संख्या है भारत का, चाइना के बाद हमरे का जनसंख्या है. लेकिन उकर में हमरे मात्र 17 करोड़ है। मात्र 17 करोड़, ये बहुत सोचे कर बात है। तो आखिर हमरे कर इतना जो जनसंख्या रहे, वो कहाँ जाते है? हमरे कर इतना इतना जो जनसंख्या रहे और सृष्टि कर उत्पत्ति हमरे से हुई है, तो हमरे आखिर कहाँ जाते है? इके भी सोचे है। भगवान कर, माँ सरना कर प्रार्थना के साथ साथ इको सोचे है कि हमरे कर जो संख्या है, वो धीरे धीरे घटत है और कैसे घटत है? हमरे ज्यादा उम्र तक जियत नहीं। कैसे जियत नहीं? पहले मर जाती, कहीं ईट भट्ठा में जाती, उन्हें आधा मिलाए जाती। तो इको देखे है कि भाई, हम लोग इतना कम क्यों हो रहे हैं? और एक चीज हम कहे चाहिए, हमरे कर एक ठो अभियान चलल है, वह पढ़ाई लिखाई का। हमर एक ठो कोटेशन है, जे पढ़ी से बढ़ी और जे पढ़ी से बाची। जे पढ़ी से बढ़ी और जे पढ़ी से बाची। कहिला हमरे संघर्ष करो, संगठित रहो और शिक्षित बनो। ये हमरे कर एक ठो नारा है, संगठित रहो, संघर्ष करो और शिक्षित बनो। कम खाओ, दो रोटी कम खाओ, लेकिन बच्चा लोग को जरूर पढ़ाओ। दो रोटी कम खाओ, दो गो कपड़ा कम पहनो, मीट मछली कम खाओ, अगर नहीं होता है तो मत खाओ, लेकिन।